आज छ सारे पता कि लॉकडाउन बचन गछ न चास दवा दियुन की अम अलाव छन 2 वहरी खोत कम उम्र वलिस बचस जुकाम दवा ते दियुन की जुकाम तो जुकामस सत चास छ वायरल आसान तो अत छन एमोक्सिलिन तो बाकी एंटीबायोटिक ते दिनी की एंटीबायोटिक खाली तेल दियुन येल नमूनिया आस या कनस मज पस आस अगर यम जुकाम सत हटस लगान आस सोर थ्रोट आस तथ छन आसान एजिथ्रोमाइसिन खियुन की क्योंकि यह छ वायरल आसान बैक्टीरियल फेरेंजाइटिस छन जुकाम चास आसान की अगर अकिस इंसानस वारिया ज्यादा खुशक चास आस यवान तस छ चास रुकावनुक दवा पेवान खियुन लेवोड्रोप्रोपिजीन छ सारे खुद सेफ चास रुकावनुक दवा मगर यह थोड़ा द्रुग पहन गसान अमुक डोज 1 mg पर किलोग्राम दोहस मज 3 लट 6 वहरन तान गछ बच्चन पाने चास दवा आनुन की बच गछ डॉक्टर हाउन तम पते गछ चास दवा आनुन अगर डॉक्टर लिख 2 वहरन तान हेक डॉक्टर ते लिखित कहीं अगर डॉक्टर लिख ते दवा वालन छन तोय दुन की अगर बच सज उम्र 2 वहरी खुद कम आस ड्राई कफ या खुशक चास ये आम डेक्स्ट्रोमेथर्फेन दिवान 5 पे 10 mg दोहस मज 3 लट यह दिमागस मज कफ सेंटर सप्रेस करान तो चास कम करान लेवोक्लोपेरास्टिन खुशक चास असल काम करान यह दिमागस पे एक्ट करान तो लंगन मज रिसेप्टरन पे काम करान यह हेको 2 वहर उम्र पते बचन दिथ माश तह खुशक चास वारिया कंट्रोल करान मगर 1 वहरी खुद कम उम्र वालन बच्चन हेको न माश दिथ की 1 वोर गसित हेको बच्चन माश दिथ 5 ml दोहस मज 3 लट अत माशस आब या बाकी चीज रलाउन की यह दवह पे सीधे चुन माश अंदर हटस चपकान तो यह हटस नरम तो थावान तो ताज तो थावान अमी वजह सस रुकावान अगर अत माशस आब त्रावो यह पत तेज काम करान क्योंकि यह तुन गसान यस छत खराब आस चास आस यवान तस गछ दोद जरूरी दियुन बच्चन गछ न चाय दी की 12 वरिश उम्र तान गछ बच्चन चाय बदल दोद दियुन छत इस पर खराब आस इंसान हेक जामुत दोद ते चेथ वंदस ते तो वहरातस ते ओम दोद ते चेथ यमन खुशक चास ज्यादा आस तमन हेको कहव ते दिथ मगर बच्चन गछ चाय बगैर कहव दियुन अमन गछ दालचीन काड़ दियुन या ٲलन हुंद काड़ मतलब गो यथ न चाय आस कहीं दालचीन ٲल अलाव हेको अत शंगर ते त्रयित बे हेको अत ज़ाफरान ते त्रयित तो बे हेको अत यम पोश ते त्रयित अत कहवस गछ न खंड त्राउन की अलबत्ता सोगबुल गसित गछ अत माश ओड़ चमचा त्राउन सोगबुल कहव चन सच हटस थोड़ा तर हूँ मिलान बे इंसानस त्रेश मिलान इंसानस जिस्मस हाइड्रेशन गसान अम अलाव अत कहवस मज एंटीऑक्सीडेंट्स आसान यम चास कम करनस मज मदद करान अगर न वीज आस की तेल छन खुशक चास न्यूबलाइजेशन दिनस फायदे की अलबत्ता अत खुशक चास हेको बोह दिथ यथ स्टीम वनान अगर चास वारिया ज्यादा आस यवान तो होट आस खुशक गसान अत स्टीमरस मज कल उड़ बरुन की कम से कम गछ 1 फुट दूर रोजुन इंसान तो 6 वहरी खुद कम उम्र वलिस बचस गछ स्टीम दी क्योंकि तस हेक नस तो होट दजित गर्म स्टीम की वजह सत क्योंकि तसन पेरेंट थवन तस जबरदस्ती अत स्टीम पे अलबत्ता अगर लोटस बच्चस स्टीम दिन जरूरत पे तेल गछ बेक साइड थवन ताकि सरसी कमरस मज गछ स्टीम जमा तो बच्चस कर यह तस स्टीम डैमेज की अमो सिम्टोमेटिक रिलीफ मेजरो अलाव पेवान चास हुंद वजह ठानुन तो अत वजह ते इलाज करुन अगर खाली नजल जुकाम योत आस तेल छन कह ते इलाज करने जरूरत सिम्टोमेटिक इलाज अलाव यानी कि नजल जुकामस न एंटीबायोटिक जरूरत न एंटीवायरल जरूरत न बे कह इन्फेक्शन कंट्रोल करन वोल या एलर्जी करन वोल मेडिसन जरूरत ओजल्टमीर एंटीवायरल तमसी दिन यमिस फ्लू सत वारिया ज्यादा सीवियर इलनेस आस गमच युस एडमिट आस आमुत करने या यस इम्यूनो डेफिशिएंसी आस तो पत आस तस फ्लू गोमुत यह थोड़ा द्रुग पहन गसान तो अम अलाव पेवान यह 24 घंटन अंदर अंदर शुरू करुन एमोक्सिलिन खाली तमिस दिन यस नमूनिया आस या यस कनो किन पस आस नेरान या अगर कंस बैक्टीरियल फेरेंजाइटिस आस या टॉन्सिलाइटिस अगर बच सज उम्र 5 वहरी खुद ज्यादा आस तेल हेको इथिस बच्चस एमोक्सिलिन बदल एजिथ्रोमाइसिन दिथ अगर एटिपिकल ऑर्गेनिज्म सस्पेक्टेड आसन अम अलाव अगर कंस बच्चस ट्यूबरकुलोसिस आस तस पेवान 6 रेतन ट्यूबरकुलोसिस हुंद दवा ते खियुन जरूरी ट्यूबरकुलोसिस मज बड़न बच्चन बलगम ते वथान अगरचे अक्सर यह निंगलावान अगर कंस बलगम वाजिन चास आस तो अमिस आस यह बलगम हटिस पे फसान यह आस वारिया मुट तो यह आस न अत असल पे हेकान तुलित की तेल हेको अमिस बलगम तुलनुक दवा ते दिथ मिसाल के तौर पर ब्रूमहेक्सिन गवाइफेंसिन तो एम्ब्रोक्सॉल
ؤری کھۄتہٕ کم عمرٕ وٲلِس چھنہٕ بلغم تُلنُک ساز دیُن کینٛہہ کہِ تِمن چھنہٕ بلغم تُلُن تگٲنی 2 ؤری پتہٕ ہیٚکہِ ڈاکٹر أکِس بچس بلغم تُلنُک دوا پرسکرایب کٔرِتھ اگر تس بلغم ہٹہِ پٮ۪ٹھ کلیر کرنس منٛز مُشکلات آسہِ اگر کٲنٛسہِ امہِ علاوٕ دم تہِ آسہِ تیٚلہِ چھِ تس ٹربٹلین یا سالبیٹامال تہٕ لیووسالبیٹامال واجیٚنۍ ژاسہِ بٲتل تہِ کھیٚنۍ اگر تس بلغم تہٕ دم آسہِ اگرچہِ معموٗلی نزل زُکام سۭتۍ تہِ چھِ تھوڑا بہت بلغم وۄتھان مگر یس انسانس زیادٕ بلغم چھِ وۄتھان تس چھِ نموٗنیا تہٕ ٹیوٗبرکلوسس ہٮ۪کان ٲسِتھ لۄکٹن بچن چھِ ایموکسلین کلیونیٹ روزان نموٗنیا خٲطرٕ ٹھیٖک بڑٮ۪ن بچن ہٮ۪کو ایزتھرومایسن تہِ دِتھ 8-10 دۄہن چھِ ایموکسلین کھیوٚن تہٕ 5 دۄہن چھِ ایزتھرومایسن آسان کھیوٚن کانٛٹہٕ ہیوٗ چھِ ییٚتہِ تتھ چھاتہِ ہٕنٛدِس انفیکشنس ونان یتھ منٛز ہوٚٹ لوٚگمُت آسہِ مگر کانٛٹہٕ ہیوٗ چھُنہٕ اتھ خٲطرٕ صحیح ٹٔرم کیٚنٛہہ یِمن چھِ ہوٚٹ نارمل آسان یِمن چھِ بۄنہٕ ہیٚرِ وٲلِس ؤرمہٕ آسان ییٚمہِ وجہ سۭتۍ یِم موٚٹ آواز چھِ کران بیٚیہِ چھِ یِمن ژاسہِ تہِ موٚٹ آواز گژھان یتھ سیل لایک بارکِنگ کف چھِ ونان یِتھٮ۪ن بچن چھِ أسۍ بیوٗڈسِنوایڈ رِکمنڈ کران اکثر چھِ پیٚوان یہِ لۄکٹٮ۪ن بچن اکہِ لٹہِ دیُن تہٕ اگر کانٛہہ بوٚڑ آسہِ جوان آسہِ تس ہٮ۪کو دۄہس منٛز 2 لٹہِ تہِ یہِ دِتھ یہِ بیوٗڈسِنایڈ چھِ یِمن ڈایریکٹ ہیٚرِ وٲلِس پٮ۪ٹھ ایکشن کران تہٕ ہیٚرِ والیُک ؤرمہٕ کم کران کوٗشش گژھِ کرٕنۍ پنٕنۍ نوٚو ماسک اننٕچ کیونکہِ باقین ہٕنٛز ماسک چھِ لِتھوِتھ آسان یِمو سۭتۍ پتہٕ بچن لگ چھِ لگان پریڈنسولون دوا یا باقی سٹیرایڈ کھٮ۪نہٕ کھۄتہٕ بہتر چھُ بیوٗڈسِنایڈ دیُن کیونکہِ بہس چھِ سایڈ افیکٹ کم آسان یس بچس ہوٚٹ واریاہ زیادٕ لوٚگمُت آسہِ تس چھِ أسۍ 1-2 لٹہِ ایڈرلین نیبلایزیشن تہِ دِوان ایڈرلین چھِ تقریٖبن 2-3 ml پیٚوان اَکہِ ساتہٕ ترٛاوٕنۍ undiluted کیونکہِ ییٚتہِ چھِ L ایپینیفرین آسان 0.5 mg per kilogram میکزِمم 5 mg نیبلایزیشن یس بچس ویٖز کہِ وجہ سۭتۍ دم واریاہ زیادٕ آسہِ استھما کہِ وجہ سۭتۍ یا ویلری کہِ وجہ سۭتۍ تِمن چھِ پیٚوان لیووسالبیٹامال یا سالبیٹامال نیبلایزیشن تہِ دِنۍ چھِ بٲتلہٕ دوا کھۄتہٕ زیادٕ بہتر کیونکہِ چھُ ڈایریکٹلی گژھان چھاتہِ منٛز تہٕ چھاتہِ منٛز کٲم کران یس بچس واریاہن رٮ۪تن دم روزِ استھما ڈایگنوز گژھِ تس چھُ انہیلر تہِ یِوان سٹارٹ کرنہٕ ژاسہِ ہٕنٛز سالبیٹامال لیووسالبیٹامال تہٕ ٹربٹلین بٲتلہٕ چھِ تیٚلہِ یِمن دم والٮ۪ن بچن دِنۍ ییٚلہِ یِمن مِشیٖن ایویلیبل آسہِ نہٕ گرِ کینٛہہ ٹیوٗبرکلوسِس یا ٹی بی چھِ آز بیٚیہِ دُبارٕ کل ہٮ۪وان کڑُن امہِ موٗجوٗب گژھن اکثر لوٗکھ سکریٖن کرٕنۍ یِمن ٹی بی ہٕنٛدۍ سمٹم آسن یا اگر کٲنٛسہِ آسہِ تہِ نہٕ کینٛہہ توتہِ گژھِ روٗٹیٖن سکریٖننگ کرٕنۍ پلمنری ٹی بی چھِ پیٚوان 6 رٮ۪تن اینٹی ٹی بی دوا کھیوٚن یتھ ATT چھِ ونان گۄڈنِکٮ۪ن 2 رٮ۪تن چھِ 4 دوا وول سٹرِپ پیٚوان کھیوٚن تہٕ نیکسٹ 4 رٮ۪تن چھِ پیٚوان 3 دوا وول سٹرِپ کھیوٚن